सच में ऐसा लगेला कि पवन भैया के आवाज़ में माता सरस्वती सच में विराजमान बनी। हर की माटी के बनल शरीरिया के घर पर ही छपरा हमनियों के भोजपुरी बोले वाला बनी सब कि जे राम ना बिगड़ी है ओकर लोग का बिगाड़ी। नमस्कार प्रणाम, हम वहीं कृष्णा छपरहिया। सबसे पहले भोजपुरी जितना लोग सुने वाला बा सबकर पैर छू के प्रणाम करतनी। हम कुछ कहे जातनी, अगर कुछ गलती हो जाओ तो भाई क्षमा चाहतनी। ऐसे जे कि देखल ना गइल हनु तो वीडियो बनावे के पड़ल ह। सही कहता नहीं हो भाई लोग? एकदम सही कहता रह। ई वीडियो बनावल जरूरी बा कि ना? एकदम जरूरी बा। का हो भाई, जरूरी बा कि ना? बोलो लो। ई वीडियो बनावल ना जरूरी हो गइल हवे। बहुत जरूरी। सबसे पहले बता दी कि हमार नाम है कृष्णा छपरहिया। हम भोजपुरी के छोटा सा एगो छोट राइटर, छोटा सा सिंगर जौन अभी हमनी के शुरू करतनी सा अपन काम। भोजपुरी में कुछ करे के हमनियों के लालसा बावे कि हमनियों के कुछ करी सा, लेकिन ये सब देख के ना सच में हमनी के अंदर से घबरा गई है सब कि का करी से यार। हमनी के समझ में नहीं आवत, मथवे चकरिया आ जाता है। ये सब कहे के मतलब ही बावे कि पवन भैया स्टेज पर गईले। पवन सिंह नाम, माता पिता गुरु भगवान ऑडियंस, यही मेरा मालिक है। एकरा बाद हम केहू के है समझिला। सबसे पहले तो स्टेज पर पवन भैया देखी, सबसे पहले हम एगो बात कहे के चाहतनी कि पवन भैया आपका जो राउर जवन आवाज़ बनू, मतलब औसन आवाज़ भोजपुरी में केहू के नहीं खे। ई सब कोई कहेला, रौरा के चाहे वाला लोग भी कहेला, रौरा के ना चाहे वाला लोग भी कहेला। राउर जैसन आवाज़ बा भोजपुरी में औसन आवाज़ केहू के नहीं खे। लेकिन जैसन जितना सुंदर राउर आवाज़ बा उतने सुंदर व्यवहार रखी रौरा। अब भोजपुरी पर चढ़ गई, कहतनी कि 5 आदमी के अलावा सब कोई के उहे बुझे नहीं, मतलब माता पिता भगवान गुरु ऑडियंस। देखी 5 आदमी से बाहर ही आदमी होला। रौरा घरे में माता पिता के अलावा भाई बहन, चाचा चाची, दादा दादी, बुआ फूफा, मौसा मौसी, काका काकी, नाना नानी सब कोई बा। मतलब माई बाबू के अलावा ये लोग के रौरा कुछ ना माने नहीं। ये गलत बात बा। रौरा जौन बात कइले बनी गलत बात बावे, और इशारा जौन कइले बनी हेंगा नीचे इहो गलत बात बा। तो हम कहे के ई चाहतनी कि देखी जितना सुंदर राउर आवाज़ बा उतना सुंदर व्यवहार रखी। कहतनी कि भोजपुरी में रौरा से अच्छा केहू नहीं खे। और ओकरा बाद खेसारी भैया पर, खेसारी भैया रौरो बहुत बड़का फैन है। हमने कि यहाँ शादी विवाह में अगर खेसारी भैया के गाना ना बाजे ऐसा होइए ना सकेला। सबसे पहले हम क्लियर कर दे के चाहतनी कि हम छपरा से बानी, हम कौनो सिंगर के सपोर्ट नहीं करत। हम छपरा के रहे वाला बानी, तो ये मत समझे हम लोग कि हम खेसारी लाल यादव के सपोर्ट करतनी, खेसारी भैया के सपोर्ट करतनी, ऐसा कुछ नहीं किया। हमरा सब सिंगर पसंद बालो जे कर व्यवहार अच्छा बा, जे भोजपुरी में अपन योगदान करेला ओकर हम सपोर्ट करे नहीं, और हमेशा करत रहें सा ना भाई। हाँ एकदम। भोजपुरी में अगर केहू अच्छा काम करता हमनी के दिल से पसंद करे नहीं सर। चाहे वो पवन भैया होखस, चाहे वो खेसारी लाल यादव होखस, चाहे रितेश पांडे होखस, चाहे गुंजन सिंह होखस, चाहे समर सिंह होखस, चाहे निरहू भैया होखस, चाहे मनोज तिवारी होखस, केहू होखे। ई जितना नाम धनी हो आज के कलाकार वालों, पवन भैया कहता रहे कि हम जौन लकीर खींच दिल बनी ऊपर लोग चलता। भैया ये गलत बात बावे। राउर लकीर खींचल ना हो। लकीर खींचल अगर कहल जाओ नू, सही मायने में कहल जाओ तो भिखारी ठाकुर के खींचल लकीर हो, जौना पर पूरा समाज गाना बजाना गौनई चालू कईल, पूरा भोजपुरी के एगो राह देहल भिखारी ठाकुर के काम हो। अगर ई बतिया भिखारी ठाकुर कहले रहते, अब तो वहाँ के बानी ना, छोड़ी उनकर बात का कही जाओ। भिखारी ठाकुर, गायत्री ठाकुर, गोपाल राय, मदन राय, भरत शर्मा, मनोज तिवारी, निरहू भैया, इलो जौन भोजपुरी में योगदान कैले बनू, रवि किशन जी, सबसे बड़का भोजपुरी के सबसे पहला कलाकार कुणाल सिंह जी, अगर ये लोग जितना भोजपुरी में योगदान कैले बा, इतना योगदान कैला के बाद भी आज तक एगो शब्द ना कहले ओखे हम लोग कि हमनी के ई कैले बनी सब भोजपुरी खाती, हमनी के ई कैले बनी सब। रौरा लोग थोड़ा सा नाम का कमा लेनी, एकदम हाके लगनी, पूरा हाके लगनी, एकदम कौवा बाजार मछरिया बाजार करके रख दिल बनी लो भोजपुरी के। पंजाबी इंडस्ट्री बावे,
पंजाब के जहाँ लोग गाना गावेला, फिल्म बनावेला, चाहे हिंदी में बा, चाहे साउथ में बा, चाहे बंगाल में बा, देखनी हलो ऐसे लड़त, ऐसे लड़त केहू के देखनी हलो? ना देख लो खब लोग। देखी भोजपुरी बा हमनी के सुने वाला बानी स, और रौरा लोग गावे वाला बानी, तो सब कोई के मिला के भोजपुरी बा। अगर रौरा लोग भोजपुरी गावतनी हमनी के सुने वाला होकबे ना करे तो भोजपुरी के मतलब का होई? के समझी भोजपुरी के रौरा नहीं बनैले, भोजपुरी रौरा के बनैले बा, ठीक बा? भोजपुरी के केहू नहीं के बनैले, बिहार के भाषा भोजपुरी ह। तब बिहार ई जौन भोजपुरी भाषा बनू एकरा के केहू बनैले नहीं खे, आ खास करके रौरा लो तो साफा नहीं की बनैले। ई भोजपुरी भाषा रौरा लो के बनैले बा। आ रहल बात हिंदी गाना गैला के, तो हिंदी गाना गैला का हमरा देखे से नु ई कोनो बड़का भारी बात नहीं खे। अरे कुछ ऐसन करी लो कि हिंदी वाला लोग भोजपुरी गावे। हाँ आपके तो पूरा मजा वाली बात कहले बड़ा भाई। ऐसन करी लो कि हिंदी वाला लोग भोजपुरी गावे। सही कहते नहीं ना भैया? एकदम सही कहते। अब रौरा हिंदी गावत नहीं, देखी हिंदी गाना पवन भैया खाली रौरा शुरू नहीं की कैले। हिंदी गाना बिहार में शुरुए से होत आ रहल बा, भिखारी ठाकुर के जमाना से। का भिखारी ठाकुर हिंदी गाना नहीं के गईले? जाके उनकर हिस्ट्री चेक करी, भिखारी ठाकुर के हिस्ट्री चेक करी, गायत्री ठाकुर के हिस्ट्री चेक करी, सब लोग हिंदी गाना गईले बा। काहे रौरा कहते नहीं कि खाली हम हिंदी गाना शुरू कैले बनी? आई कोनो बड़का भारी बात नहीं खे। देखी हम हाथ जोड़ के विनती करतनी रौरा लो से कि ये सब बंद करी, ये लड़ल झगड़ल बंद करी। आपस में लड़ला से कोनो फायदा नहीं खे, आ केहू बड़का नहीं खे। आ रहल बात कि हम अपना खातिर शेर बनी, सब कोई अपना खातिर शेर होला। आ सबसे बड़का भारी बात ई बावे कि शेर कबो बतावे ना कि हम शेर हई, ठीक बा? जंगल में रौरा जाएम तो कोनो जानवर बताई ना कि हम हई शेर हई। अगर शेर खानी रौरा दहाड़ा तनी या शेर खानी रौरा चिल्ला तनी नु, तो शेर के मतलब जानवर हो, जानवर ना इंसान बनी रौरा। सबसे पहले जरूरी बा हमनी के इंसान बने के, ठीक बा? शेर बनला से का फायदा बाबे? शेर के कहियो सुनले बनी बतावल कि हम शेर हई? शेर के कहियो सुनले बनी बतावल कि हम शेर हई? शेर बतावे ना कि हम शेर हई, लोग ओकरा के कहेला कि उ शेर ह। तो रौरा बतावला से ना होई, लोग रौरा के खुदे समझी कि रौरा शेर बनी। कुछ ऐसन करी, केहू के मारल बहादुरी ना होला, केहू के बचावल बहादुरी होला। सही कहतन कि ना भाई? एकदम सही कहत, मस्त बात कहत। मारल बहादुरी ना होला। अगर सच में रौरा कुछ करे के चाहतनी तो इतना सारा प्रॉब्लम बावे। देखी रौरा आवाज़ बहुत बढ़िया बा। हम चाहतनी कि रौरा जितना अच्छा काम करतनी उतने अच्छा काम करी। ये सब रंगमंच पे जाके ये सब गंदा इशारा कइल, ये बहुत गलत बात बावे। आ खेसारी भैया से भी हम कहे के चाहतनी कि रौरा ये जौन बीच में टुभुक जानी फट से नु ये बंद करी, ठीक बा? रौरो टुभुकल केहू के बीच में अच्छा ना लगेला ना। उनकर तो जरूरी होला कोनो एथी में कूद कर, कोनो चीज होला खेसारी भैया फट से कूद जले। तारा के केहू नाम धके कहेला का? हां का हो छापरा के नाम बदनाम करबा का है? छापरा के नाम बदनाम कइले बरा मर्दे। इतना प्यार करे नी सब हमनी के तारा से हाथ जोड़ के विनती करतनी कि बंद कर लो महाराज। जी सब इतना प्यार मिलता पब्लिक के, इतना प्यार मिलता तो अब वो कुछ बुझाते नहीं खे यार। का बतावल जा। खेसारी भैया हाथ जोड़ के विनती बा केहू के बीच में टूबकल बंद करी। रौरा बहुत अच्छा गाना गावेनी। पवन भैया के एगो गाना आई रहे गंगा पुत्र मूवी में, हर की माटी के बनल शरीरिया, हर की माटी के बनल शरीरिया, हर की माटी में मिल जाइए भाई हो, केहू कुछ ले के न जाई, केहू कुछ ले के न जाइए भाई हो, केहू कुछ ले के न जाई। बताएं पवन भैया कितना बढ़िया गाना बा हो। इतना बढ़िया गाना गा के होइसे पवन भैया ये गाना से सीखे के बा। ये गाना बा कि माटी के शरीर बा आ सब कोई आइल बा खाली हाथे, सब कोई के खाली हाथे जाए के बनाओ भैया। जरूर तो इतना कचरा कोयला के का जरूरत बा हमार भाई। खेसारियो भैया बढ़िया एकदम गाना गइले बारे। खेसारी भैया के एगो गाना आई रहे कि जे के राम ना बिगड़ी है
ओकर लोग का बिगाड़ी। रही जे कृपा भगवान के निर्बल न कबो हारी। जेके राम ना बिगड़ी है ओकर लोग का बिगाड़ी। खेसारी भैया इतना हम बढ़िया गाना कोइले बनी। रौरा से ही कहे के चाहतनी कि बीच में केहू के टुभुक जानी। जब रौरा पता बा कि जेकर राम नइखन बिगाड़ सकत ओकर दुनिया में केहू बिगाड़े वाला नहीं है, तो बीच में कूदला के जरूरत का रहेला तारा? का जरूरत रहेला केहू के बीच में कूदे के? आए का भाई रे। और रितेश भैया रितेश भैया तारा से एगो बात कहे के चाहतनी कि तारा के खेसारी भैया कुछ कहले रहे कि तू बीचवा में टुभुकला है? तारा के कुछ कहले? तार नाम धके कहले का? तारा का जरूरत रहला बीच में कूदला के? देखो रितेश भैया तोरो से हाथ जोड़ के विनती करतनी स कि जौन करत रहलो बंद कर लो, ठीक बा? अरे महाराज निरहू दिनेश भैया के देखला लो कंट्रोवर्सी कइल आज तक भोजपुरी इंडस्ट्री में। अगर केहू के हाथ सबसे ज़्यादा योगदान बनू तो दिनेश भैया के हमरा लौकेला। कुछ ऐसा कर लो कि पब्लिक कहे कि हाँ भाई ये बंदा के हाथ बावे भोजपुरी के आगे बढ़ावे में। अपना से चिलैला से कुछ ना होई। तालिया। हाँ तो चलते चलते हम आप सभी से कहे के चाहतनी कि देखी पूरा भोजपुरी जवन बा हमनी से बा, अब पूरा भोजपुरी से हमनी के बानी स। तो हाथ जोड़ के सबसे विनती बा, चाहे वो पवन भैया बारे, चाहे खेसारी भैया बारे, चाहे रितेश भैया बारे, चाहे समर भैया बारे, सब कोई से हाथ जोड़ के विनती करतनी कि ई जवन करतनी लो बंद करी लो। अरे महाराज जब हमनी के ना समझ लइकन के इतना समझ में आ जाता कि कचरा हो रहा बा बिहार के, भोजपुरी के कचरा हो रहा बा। रौरा लोगन तो खुदे समझदार बने। तो रौरा लोग तो एगो पोस्ट बानी, रौरा लोग के देख के हमनी के कुछ सीखे नहीं सब। आज के डेट में हमनी के आइडल बानी रौरा सभी, रौरे लोग के देख के हमनी के सीखे नहीं सब। तो रौरा लोग जब ये सब करे तो हमनियों के उहे ना सीखब? बताई लो उहे सब ना सीखे हमनियों के। जब हमनी के समझ में आ जाता कि जौन होता गलत हो रहा बा। देखी सबसे पहले भोजपुरी के आगे बढ़ाई लो। आई जौन एक दूसरा से झगड़ा करतनी लोनू एकरा के बंद करी लो, एमे कुछ नहीं खे रखल। हम हाथ जोड़ के विनती करतनी कि ई जौन भोजपुरी के कचरा कर रहल बनी लो एकरा के बंद कर दिलो। बस हमरा ये कहे के बावे।